नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। एह् दक्ख तुस अपनी मोबाइल स्क्रीन पर दिक्खो न ते दक्ख दर्शा करदे न कि किस चाल्ली कन्नै खबर ऐ जेह्ड़ी ओह् कठुआ थमां आवा करदी ऐ ते कठुआ दे नगरी परोल इलाके थमां इक बच्चा कल शामी थमां गै अपने घरै कोला लापता हा ते परिवारजनक जेह्ड़े हे, पुलिस विभाग गी एह्दी सूह् ते देई चुके दे हे, लेकिन कुतै ना कुतै पुलिस बी उस बच्चे गी तुप्पने दा प्रयास करा करदी ही ते परिवार आह्ले अपने स्तर पर बी कुतै ना कुतै एड़ी चोटी दा जोर ला करदे हे। लेकिन अज्ज 3 बजे दे तकरीबन करीब करीब उस बच्चे दी जेह्ड़ी लोथ ऐ, उस बच्चे दी जेह्ड़ी लाश ऐ, ओह् कोल गै नगरी परोल इलाके दे किश खेतर न कुसेरे, उद्धर लब्भी ऐ। ते मामला जेह्ड़ा ऐ उसलै तूल फगड़दा ऐ जिसलै कुतै ना कुतै परिवार आह्लें आरोप जेह्ड़े न ओह् कुसै पर लाना शुरू कीते न कि एह् हत्या दा मामला ऐ, कुतै ना कुतै साजिश रची गेई ते साढ़े मुड़े गी जेह्ड़ा ऐ ओह् मारी दित्ता गेआ। मुड़े दी पहचान जेह्ड़ी ऐ फिलहाल एह् दस्सी गेई ऐ कि एह् मुड़ा जेह्ड़ा टीनेजर ऐ, यानी कि नाबालिग मुड़ा हा ते कुतै ना कुतै इक बच्चे कन्नै इस चाल्ली दा दुर्दशा करना, क्योंकि एह्दे हत्थ बन्ने दे हे जिसलै इसी पुलिस विभाग द्वारा उत्थै फाइनल मौके पर पुज्जियै जिसलै तहकीकात कीती गेई, एह्दे बिच एह् सामनै निकली आया कि इस बच्चे गी इक बैग च बंद करियै रक्खे दा हा ते एह्दे हत्थ हुत्थ बी बन्ने दे हे। ते कुतै ना कुतै मामला जेह्ड़ा ऐ ओह् इक साफ तौर पर एह् दर्शा करदा ऐ कि एह् हत्या दा मामला ऐ ते इस बच्चे दी लोथ ऐ जेह्ड़ी ओह् कोल नेड़े गै इक खेतर हा, उत्थै लब्भी ऐ ते परिवार आह्ले इस वक्त काफी सदमे च न ते ओह् बी पूरी चाल्ली कन्नै एह् कोशट करा करदे न कि पुलिस विभाग ऐ जेह्ड़ा गुनहगार गी तुप्पियै उसी सजा जरूर देऐ। ते मामला जेह्ड़ा संगीन होंदा नजर आ करदा ऐ, क्योंकि शुरुआती तौर पर अज्ज जेह्ड़ी तफ्तीश ऐ ओह्दे च एह् जानकारी सामनै आई ऐ। बाकी गल्लां जेह्ड़ियां पोस्टमार्टम दी रिपोर्ट आने दे परैंत गै जेह्ड़ी पता चली जाग। फिलहाल असें बी कोशट कीती कि तुं'दे कन्नै एह् दक्ख बी सांझा करचै ते कठुआ नगरी परोल दे इलाके थमां एह् जेह्ड़ी खबर आवा करदी ऐ, एह्दे बिच किस चाल्ली दे कन्नै तार जुड़दे होए नजर आए, माऊ बब्बे दा केह् किश गलाना था, घरै दे सके सरबंधियें दा केह् किश गलाना हा, ओह् बी असें करने दी इक रक्खो, कुतै ना कुतै अपने बच्चें दा ख्याल ऐ जेह्ड़ा ओह् जरूर रक्खो। फिलहाल हुनै तोड़ी तक मिगी इजाजत देओ ते जंदे जंदे एह् दक्ख इक बारी परतियै दिक्खो। जय डुग्गर, जय मां बोली।